एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। संसद ने वक्फ संशोधन बिल गी पास करी दित्ता ऐ। राज्यसभा च 128 सदस्यें इस बिल दे हक्कै च, जदके 95 सदस्यें एह्दे बरोध च मतदान कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बैंकाक, थाईलैंड च छेमें बिमस्टेक शिखर सम्मेलन च हिस्सा लै'रदे न। जम्मू कश्मीर सरकारै बजट च कीते गेदे वायदे गी पूरा करदे होई गरीब कुड़ियें दे ब्याहें लेई दित्ते जाने आह्ली मदाद गी बधाइयै 75,000 रपेऽ करी दित्ता ऐ। सरकारै समाजी पैंशनें दी रकम च बी बाद्धा कीता ऐ। सरकारै आखेआ जे जम्मू कश्मीर च कुल पंज बड्डे पनबिजली प्रोजेक्ट विकसित कीते जा'रदे न, जिंदी कुल समर्थ 3090 मेगावाट ऐ। ते उत्तर रेलवे ने बनिहाल ते बडगाम बश्कार विस्टाडोम विशेष रेल सेवा शुरू कीती ऐ। खबरें दी तफसील कन्नै कुणाल श्रीवत्स। लोकसभा आसेआ वक्फ संशोधन विधेयक 2025 गी बीरवारें मंजूरी दित्ते जाने दे परैंत अज्ज मूंह न्हेरे राज्यसभा ने बी इसगी पास करी दित्ता ऐ। एह्दे कन्नै गै संसद दे दौनें सदनें च एह् बिल पास होई गेआ ऐ। उप्परले सदन यानी राज्यसभा च 128 सदस्यें एह्दे पक्ख च वोट दित्ता, जदूं के 95 सदस्यें इस कानून दे बरोध च मतदान कीता। राज्यसभा ने इस बिल उप्पर तकरीबन 12 घैंटे तगर चर्चा कीती। इस बिल दा उद्देश्य वक्फ दी संपत्तियें दी हिफाजत ते सामाजिक कल्याण गी बढ़ावा देना ऐ। बिल पर चर्चा करदे होई संसदीय मामलें दे मंत्री किरण रिजिजू होरें आखेआ, हमने जो नया प्रावधान लेके आए उसमें हर वक्फ बोर्ड में मुसलमानों में जो भी जो रिकॉग्नाइज्ड सेक्ट है, सब मिल करके वक्फ बनेगा। जो पिछड़े वर्ग है वो भी वक्फ बोर्ड में मेंबर होगा और out of 10 Muslims, two members minimum shall be women. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज थाईलैंड दे बैंकाक च छेमें बिमस्टेक शिखर सम्मेलन च हिस्सा लै'रदे न। शिखर सम्मेलन दा विशे सार ऐ बिमस्टेक समृद्ध, लचीला ते खु'ल्ला। प्रधानमंत्री मोदी होर कल थाईलैंड दी द'ऊं दिनें दी यात्रा पर बैंकाक पुज्जे हे। भारत ते थाईलैंड ने IT, समुद्री, भलेआं लौह्के, लौह्के ते दरम्याने दर्जे आह्ले उद्यम, दस्तकारी ते हत्थखड्डी खेतरें सनें बक्ख-बक्ख खेतरें च सैह्योग आस्तै छे समझौतें पर दस्तखत कीते। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते उंदे थाईलैंड दे हमरुतबा प्रधानमंत्री पैतोंगतरन शिनावात्रा दे बश्कार दपक्खी गल्लबात दे परैंत समझौतें दी अदलो-बदली कीती गेई। इस मौके पर बोलदे होई प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ, भारत की एक्ट ईस्ट पॉलिसी और हमारे इंडो पैसिफिक विजन में थाईलैंड का विशेष स्थान है। हमने अपने संबंधों को स्ट्रैटेजिक पार्टनरशिप का रूप देने का निर्णय लिया है। सुरक्षा एजेंसियों के बीच स्ट्रैटेजिक डायलॉग स्थापित करने पर भी चर्चा की। हमने भारत के उत्तर पूर्वी राज्यों और थाईलैंड के बीच टूरिज्म, कल्चर, एजुकेशन ऐसे क्षेत्रों में सहयोग पर बल दिया है। बिमस्टेक शिखर सम्मेलन दे परैंत प्रधानमंत्री मोदी द'ऊं देसें दी अपनी यात्रा दे दूए गेड़ आस्तै अज्ज श्रीलंका लेई रवाना होङन। बजट 2025-26 च कीते गेदे वायदें गी पूरा करदे होई इक बड्डे लोक हित आह्ले फैसले च जम्मू कश्मीर सरकार ने अंत्योदय योजना हेठ आने आह्ले परोआरें दियें कुड़ियें आस्तै राज्य ब्याह सहायता योजना दे तैह्त माली मदाद गी 50,000 रपें कोला बधाइयै 75,000 रपेऽ करी दित्ता ऐ। इस मदाद आह्ली रकम गी कुड़ियें दे ब्याह शा पैह्लें बैंक खातें च सिद्धा जमा करी दित्ता जाग। एह्दे अलावा जम्मू कश्मीर सरकार ने राश्ट्री सामाजिक सहायता योजना ते एकीकृत सामाजिक सुरक्षा योजना दे तैह्त थ्होने आह्ली पैंशन गी बी बधाई दित्ता ऐ, जेह्दे कन्नै बजुर्गें, विधवाएं, विशेष रूप कन्नै दिव्यांग ते ट्रांसजेंडर नागरिकें आस्तै मती मासक मदाद यकीनी बनी ऐ। सरकारी आदेश दे मताबक, 60 ब'रें शा घट्ट उमरी दे लाभार्थियें गी हर म्हीने 1250 रपेऽ, 60 शा 79 ब'रें दी उमरी दे लाभार्थियें गी 1500 रपेऽ ते 80 ब'रें शा मती उमरी दे लाभार्थियें गी 2000 रपेऽ हर म्हीने दित्ते जाङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें राश्ट्री शिक्षा नीति 2020 मुजब शिक्षा च नैतिक मुल्लें, कदरें ते राश्ट्री पंछान दी भूमिका उप्पर लोऽ पाई। नमीं दिल्ली च भारत शिक्षा सम्मेलन गी संबोधत करदे होई एलजी सिन्हा होरें शिक्षा संस्थानें गी आग्रह कीता जे ओह् नमियें काढें ते नैतिक मुल्लें कदरें बश्कार संतुलन यकीनी बनांदे होई परियोजनाएं पर आधारित ज्ञान गी मती प्राथमिकता देन। एलजी होरें जम्मू कश्मीर च शिक्षा दे खेतर च आए दे सुधारें पर बी लोऽ पाई, जिंदे राहें समग्र शिक्षा, कौशल विकास ते युवाएं दे सशक्तिकरण दी बत्त पदरी होआ करदी ऐ। उनें आखेआ जे इनें सभनें दे कन्नो-कन्नी जम्मू कश्मीर दे स्कूलें, कालजें च साजगार म्हौल बी यकीनी बनाया जा'रदा ऐ। एलजी सिन्हा होरें आखेआ। मैं मानता हूं कि देश को एक बड़ा उपहार माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में मिला है, क्योंकि 2020 में नेशनल एजुकेशन पॉलिसी के द्वारा ये सुनिश्चित किया गया है कि स्टूडेंट्स पुस्तकों से प्राप्त स्मृतियों का केवल भंडार नहीं, बल्कि नॉलेज का जीवंत स्रोत बन सके। राष्ट्रीय शिक्षा नीति ने स्पष्ट किया है कि उसका उद्देश्य रचनात्मक कल्पना, नैतिक मूल्यों और दृढ़ संकल्प के भाव से भरे स्टूडेंट्स का निर्माण करना है। मैं अपेक्षा रखूंगा कि हमारी संस्थाएं ऐसे ही व्यक्तित्व का निर्माण करें, उस दिशा में अग्रसर हों। जम्मू कश्मीर नेशनल कांफ्रेंस दे विधायक दल ते भ्याल पार्टियें दी अज्ज मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदी प्रधानता च बडलै 11 बजे श्रीनगर च मीटिंग लग्गोग। नेशनल कांफ्रेंस दे वरिष्ठ लीडर ते पार्टी दे चीफ व्हिप मुबारक गुल हुंदे आसेआ जारी आधिकारिक विज्ञप्ति मूजब पार्टी दे सभनें विधायकें गी पार्टी मीटिंग च शामिल होने दा अनुरोध कीता गेदा ऐ। उआं मीटिंग दे एजेंडे बारै जानकारी नेईं सांझी कीती गेदी। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज, पर ओह्दे कोला पैह्लें इक सनेहा। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। केंद्री बिजली मंत्री मनोहर लाल होरें कल लोकसभा गी जानकारी दित्ती जे जम्मू कश्मीर च कुल पंज बड्डे पनबिजली प्रोजेक्ट विकसित कीते जा'रदे न, जिंदी कुल समर्थ 3090 मेगावाट ऐ। इंदे च 850 मेगावाट दी समर्थ आह्ली रतले परियोजना, 1000 मेगावाट दी समर्थ आह्ली पाकल डुल परियोजना, 624 मेगावाट दी समर्थ आह्ली कीरू पनबिजली परियोजना, 540 मेगावाट दी समर्थ आह्ली क्वार परियोजना ते 38 मेगावाट दी समर्थ आह्ली पारनाई परियोजना शामल ऐ। किश्तवाड़ च चार बड्डी परियोजनाएं रतले, पाकल डुल, कीरू ते क्वार गी केंद्री ते सांझे उद्यमें आह्ले माडलें राहें विकसित कीता जा'रदा ऐ, जदके बन्ने आह्ले जिले पुंछ च परनाई परियोजना गी जम्मू कश्मीर दे बिजली विकास निगम आसेआ अमल च आह्नेआ जा'रदा ऐ। सरकारै इनें परियोजनाएं दे कम्मै गी बेल्लै सिर सबूरा करने लेई उचित हीले ते नीतिएं गी लागू कीते दा ऐ, तां जे इनें परियोजनाएं दे कम्मै च चिर नेईं लग्गै। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर दी पनबिजली नीति 2025 दे मसौदे दा जायजा लैता। इस मौके पर उनें खित्ते च पनबिजली पैदावार दी बड़ी मती समर्थ उप्पर लोऽ पांदे होई इस समर्थ दा बद्धोबद्ध लाह् ठुआने दी जरूरतै पर जोर पाया। उनें आखेआ जे इयां करियै प्रदेश दी अर्थबवस्था गी बी उबड़ा चुक्केआ जाई सकदा ऐ। इस नीति दा मकसद मौजूदा ढांचे दी नजरसानी करदे होई निजी रास पूंजी गी आकर्शित करना ऐ। एह्दे अलावा इस नीति दे तैह्त पनबिजली परियोजनाएं गी लौह्के ते बड्डे प्रोजेक्टें दी श्रेणी च रक्खेआ गेदा ऐ। 25 मेगावाट तगर दी परियोजनाएं गी लौह्के प्रोजेक्टें दी श्रेणी च, जदके 25 मेगावाट शा लेइयै 100 मेगावाट तगर दिएं परियोजनाएं गी बड्डे प्रोजेक्टें दी श्रेणी च रक्खेआ जाग। उत्तर रेलवे नै कश्मीर च रेल यात्रा लेई बधदी मंग गी पूरा करने दे मकसद कन्नै बनिहाल ते बडगाम मझाटै इक विशेष विस्टाडोम रेल सेवा शुरू कीती ऐ। कल 5 अप्रैल थमां 3 जून तगर शुक्रवार गी छोड़ियै बाकी हफ्ते दे छें दिन एह् रेल बडगाम थमां बडलै 8:35 पर चलोग ते श्रीनगर, अवंतीपोरा, अनंतनाग ते काजीगुंड च रुकदे होई बडलै 10:40 पर बनिहाल पुज्जा करोग। एह्दे परैंत संञा लै एह् ट्रेन 6:40 पर बनिहाल थमां चलोग ते 8:20 पर बडगाम पुज्जी जाग। इस पैह्लकदमी दा मकसद सैलसफा गी बढ़ावा देना ते यात्रा गी मता सखल्ला बनाना ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। संसद ने वक्फ संशोधन बिल गी पास करी दित्ता ऐ। राज्यसभा च 128 सदस्यें इस बिल दे हक्कै च, जदके 95 सदस्यें एह्दे बरोध च मतदान कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बैंकाक, थाईलैंड च छेमें बिमस्टेक शिखर सम्मेलन च हिस्सा लै'रदे न। जम्मू कश्मीर सरकारै बजट च कीते गेदे वायदें गी पूरा करदे होई गरीब कुड़ियें ते ब्याहें लेई दित्ती जाने आह्ली मदाद गी बधाइयै 75,000 रपेऽ करी दित्ता ऐ। सरकारै समाजी पैंशनें दी रकम च बी बाद्धा कीता ऐ। सरकारै आखेआ जे जम्मू कश्मीर च कुल पंज बड्डे पन बिजली प्रोजेक्ट विकसित कीते जा'रदे न, जिंदा कुल समर्थ 3090 मेगावाट ऐ ते उत्तर रेलवे ने बनिहाल ते बडगाम बश्कार विस्टाडोम बशेश रेल सेवा शुरू कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।